लाइफ तो खुश है, जिसा चाहवै थी उसा रिश्ता कर दिया, सरकारी नौकरी लाग रही सै। हाँ तो सही है फिर, चाहूँ थी न्यू हो गया, सारे काम आगे तै आगे ठीक होंदे चाल रहे हैं। अच्छा, वो जो काम कर रखे हैं, जिस हिसाब तै लहलह लहलह मचाई थी, उस हिसाब तै के थोड़े दिन में पाला पाट्या है रिश्ते का। तो वा कहा करे, ढंग का रिश्ता देखा ना तो टेम लाग्या करे, न्यू कोनी अक भाजते ही साथ घाल्या गला में जोड़ा अर भाज लिए। अच्छे कामां खातर तो टेम काढना पड़या करे। बिचोला ने भी हांगा पूरा लाया है। तो जिद्दे काम बण्या है। और बिचोला मजबूत था, जिद्दे मजबूत काम होए सै। फिर घर भी तो दिखा अगले नै, हाँ भई के घर सै, किसका रिश्ता करवाण लाग रहा, वो अगले भी जित राजी होए सै। हाँ भाई, सै चलती फिरती आले किमे। हाँ, या बात तो ठीक है। और हाँ बेटा। के बतलाण लाग रहे? बतलावां के थे, तेरे ब्याह की कर रहे थे, रिश्ता भाई, करता है। मैं चाहूँ थी इसा तो रिश्ता हो गया, सरकारी नौकरी आली, अर ईब पाँच चार ल्याऊंगी भैंस, अर फेर बनूंगी मैं एंटरप्रेन्योर। ओहो, एंटरप्रेन्योर? भैंसां गेल हाकी खेल्या करेगी? एंटरप्रेन्योर ना होंदा री माँ, एंटरप्रेन्योर हो यार। कम तै कम बोलना सीख ले, क्यों उलझी खड़ी रहा करी अंग्रेजी में? अरे उलझ के ना खड़ी, तन्ने बेरा पट गया ना, मैं ल्याऊंगी चार भैंस। ठीक सै वर्मा। कदे स्कूल का मुंह माथा देख्या हो इसने, जित तो करे ना किमे। देख, तेरे पल्ले पड़ गई या बात, छोरे के पल्ले पड़ गई, तो गाम ने सुनानी जरूरी सै? बाबू छोड़ ने, समझ गया आपां। हाँ, बस। बूढ़ी लुगाई का मुंह तै न्यू लिकड़्या करै। क्या लाग रही है नौकरी? तो नाम खाणे के पेट गिणन दे। जिस नौकरी करणा सरकारी लाग जाए, हलवा चाहे क्यां में लाग रही हो, सरकार में साझा हो जाए। या बात तो सही हो। फिर? किमे करने की धरने की जरूरत ना पड़े। और? शांति हो जाएगी, अपने घरां बैठे आनंद लिया करांगे। सही है भाई। अच्छा, न्यू बता, इब के करेगा? भला इब के करेगा? ब्याह करूंगा इब, और के करना? अरे वो तो हमने करना सही। के बात, कौन भाई लिया की? मेरे तो ताण वालियां का भी घाटा कोनी। अच्छा। तन्ने नहीं ला राखी सै, ले सै उरे बैठ जा, चौकड़ी मार के, ना उठण दे, ना बैठण दे। तो बापू, ब्याह का माहौल चल रहा है, आवेंगे लोग। देख, घरां में तो है ना, माणस लुगाई आया करै और गधे घोड़े थोड़े आया करै। किसी बात करया करो थाम बालक बुद्धि आली। अच्छा, वो ये गधे घोड़े ने छोड़ पर। देख, मैं पहले ही बताऊं, हाँ, बता दे। कदे उलाहना दे। हाँ, बता दे। वो ब्याणी तै मेरे यार दोस्त आओगे ना, उन्हें कुछ कहियो मत। पी खा के वो थोड़ा उधमस तार देंगे, कदे बीच में बड़ जाओ तुम। ले, देखिए, समझाइए इसने एक बार। भाई, उधमस तारना की जरूर अच्छी बात है यार। बाबू, अपनी बेइज्जती होगी, अगले की बेइज्जती करें, के फायदा? किसे की ना बेइज्जती करें, वो मान जाएंगे, मैं उन्हें समझा दूंगा। बाकी खा पी के करें तो के उल्ला। इब मैं जा करता, मैं नहीं उलाहने लिया करता। वहाँ उलाहने उठने तो पड़ेंगे। भाई, उलाहने उठ लिए ना, वो उठ लिए, ठीक है। और अगले ने समझा दिए उनको किमे बकवाद कोनी चाहिए भाई हमने। पी खा ल्यो अपने मौज तै, नाच कूद कर एक ओड़ दो। बाबू, मेरा काम था बताना, मन्ने दिया बता। और रोले राले करने की ना कहंदा, पिए खाए पाछे होए जा करे। और फिर काल ने तम न्यू ना कह दोगे अक म्हारे ती बताई कोन्या भाई पहला। तो भाई तेरे यार बात सै, समझा दिए, और जे घणे उधमस तारेंगे फिर मन्ने जाणे है तू। बाबू, कोई बात ना। अर मैं वो उन्हें धोरै जाके आऊंगा, उन्हें कह देख भाई, ब्याह तै पहले भाई मिल बैठ लिए, ये कुछ सामान जो उन्हें लेना है। हाँ, ठीक। कर लूंगा मैं, जाया मैं। और तावला आ जाइए, कदे उठे जाके बैठ जा। अरे बाबू, घर तै लिकड़्या नी, तो पहले न्यू तावला आ जाइए। ठीक कह सै मेरे, कोसी गलत कह सै? ले, बना ली किमे चाय पानी तू। बनाऊं सूं। ले, नींबू मांगे थी, क्यां खातर मंगाया? बीपी हो रहा सै, काली चाय में गेर के पीऊंगी। देख, उरे बैठी है, नीचे सारे किते देख आया, के बात, चालना कोनी? कित चालना है? निंदा में है के, कित चालना है? अरे बहू लेण कोनी जाणा के? मेरा के काम उड़ै? माँ नाटगी, न्यू बोली आड़ै घर का काम कौन करेगा? अर और ऊपर तै कानां के और तरवा लिए, न्यू बोली नौकरी लागी आओगी, मैं उस बहू कै घालूंगी मोटे मोटे झुमके। कोई बात कोनी, फिर के हो गया? तै आई जो तेरे भी घाल दिए थे। तो उल्टे ले लिए ना, उल्टा लेण का कौन सा तुक सै उनका? कै तो घाले रहे ना, फिर तो ठीक था। अरे वो बनवा देगी आके यार, क्यों भड़क लिया करे इन बातां की तै? मनीता उल्टी बात करे जाएगी, बता। हाँ, बनवा देगी। टूम टाम तो न्यूए बनवांदा रहे, न्यूए भरी देगी, पहर रही, चार चार पहर रही, ये तो कोनी लिए। ये भी ले लेती, पर मन्नै दिए कोनी, मेरी माँ ने घाल राखे हैं। ओहो। उसका बस चाले तो ले ले रे। हाँ, ले ले, तेरे पे पेरा मंज शीशे ते पतरो मांग भर लिया कर, कई बार समझा लिया तीन दिन में। लिया कर मांग। मेरा तो कहना तन्ने सुनना नहीं। कम तै कम माँ ने इतना तो कह सकै है कि एक की बहू की तरवा के ना और दूसरी कै घालण का कौन सा तरीका बने है? इब इस खुशी का मौका पे कह दूंगी। न्यू कहण नै क्यों रह्या है? और तड़कै सुणेगी वा फेर। एक बार आ जाण दे, ब्याह हो जाण दे, आया बाद कह दूंगा, माँ इसके तरवाए दे, दूसरे दे दे, बात खत्म। मन्नै इसा लागै है, मैं इस घर की बहू कोनी, नौकरानी लेके आ रही है। और जब की कूददी हांडै, छलक आली नौकरी आली आगी, छलक आली नौकरी आली, तू तो किमे कर दिए कोनी। एक बात बताऊं तन्नै, तै ना किते न किते बढ़िया हीरोइन बन जाती, मुंबई चल जाती तो। तेरी एक्टिंग खतरनाक सै। कांई कांई नौकरी आली आगी, कांई कांई नौकरी आली। अरे तो आओगी तो क्या होएगी अगली, बता। हीरोइन तो बण ए जाती मैं, जो थारे घर में ना आती तो। पर के करूं, करम फूट गई। अर आ जाण दे एक बार, वो कह्या करै ना, मुंह का थप्पड़ का थोड़ा ही बिच्चा है। अच्छा। फिर मैं याद आऊंगी, नू भी कहवेगी, हाँ, मेरी तो यही बहू कमेरी है। ठीक सै, हमने तो टाइम पे किमे चाहिए वो मिल जा है, ठंडा पीणा ठंडा मिल जा, गरम पीणा गरम मिल जा, बाकी हमने ज्यादा किमे चाहिए भी कोनी, समझ गई? और भगवान ने दे राखी है एक म्हारे तै, या बहुत सै हमने जिसी भी सै। जा फिर हो ले तैयार, तू आड़ै खड़ी हो ले, परेश फूफा कर खतरा। करके टेक राखी है, देखेगा तो आँख खोल के नै। बताई, मैं कहण लग रहा, इसी लुगाई तो मिले किस्मत वाला नै सै। देखे नै, कौन सासू जाया करै है रे छोरा के गैल? मेरे बरगी तो जांदे अच्छी लागै, मैं तो जिठाणी हूँ। उल्टे ये सांग चल रहे इनके घर में। ठीक है बेटी, जा, और तेरे सासू ससुरा की सेवा करिए, धाम रहिए, हैं? हेलो, हाँ, ठीक है, थम चिंता ना करो, मैं ही आई 1 मिनट में। ठीक है, ए भाई। हाँ जी, कोई सामान भूल गई होगी छोरी, आओ। तो फोन पे याद दिवाया सामान के। रह गया होगा कोई सामान। आओ। चलो। पहले तैयारी करके धर देते ना, ये तो आपकी टेंशन थी, बताओ। फिर भी रह जाए कोई सामान तो रह गया, आ जाएगा। सही कहा है। देखो ना, के बात होगी, घणा टाइम ला दिया। आओ छोरी। बाकी सही धूम धड़ाका तै ब्याह होणा था, वो दादी ने भी आज मरणा पाया। भाई, जिस वाला लिखा है ना उसे। माँ, मेरा थाने में तो जरूरी फोन आ गया और मेरा जाना बहुत जरूरी है। इतना थम चलो सारे, और वे जो थारे टूणे टोटके होया करें ना, उनकी तैयारी कर लो, मैं सीधी वाड़े आ जाऊंगी। हाँ जी, आप तो न्यू कहो थे अक छोरी सरकारी नौकरी लाग रही है। के बात होगी जी, पुलिस में तो है। तो मन्ने पुलिस वाली चाहिए कोन थी। देखो जी, बात न्यू है, कई बार रिश्ता की बात करी पांच चार जगह, सारे मना कर दे थे। तो थमने म्हारे तै तो पहले बतानी थी अक पुलिस में लाग रही है। भाई, यो के मामला छिड़ गया? पुलिस वाली बहू? तो इब तो ब्याह हो गया भाई, कर भी के सकां हां। ठीक सै, नौकरी सरकारी है। मन्ने पुलिस वाली बहू चाहिए कोन थी। तो फिर इब के करेगी, इब तो ब्याह हो लिया, बता। चलो इब अपने घर। आज इब क्या बात देखो हो। तो पहले दिन ड्यूटी पर। ठीक है मौसा, राम राम। ठीक है। बेरा नी कड़े रह गई। ले हम ये आए। माँ, के बात है? थम खाली हाथ क्यां तै हो? बहू कड़े रह गई? घणे स्वाद ना लेवे, समझ गई? मैं क्यां के स्वाद लूं? मैं तो आरता खातर खड़ी थी माँ। बहू आओगी भाभी, पर्सनल गाड़ी में आओगी अपनी। पर्सनल में? फिर थम माला लेके क्यां तै आगे? फिर तू उसके गैल कोनी आया? वो ड्यूटी पे गई। ड्यूटी पे? हाँ। कोई आज के दिन कौन सी ड्यूटी आ गई बाबू? अरे पुलिस में लाग रही सै वा, ड्यूटी ज्वाइन कर ली अपनी। फोन आ गया था सवेरे सवेरे अगली। माँ थानेदारनी बनी थी, बहू थानेदारनी आ गई। इब क्या होगा? तेरे दांतां पे इसा मुक्का मारूंगी, 32 के 32 बाहर आवेंगे। काम तै काम रख ले। मैं तो माँ बाहर भीतर ही भी उरे क्यों? चाय घूंट बना दे। दूध ताता करवा दे माँ खातर। जाओ इंस्पेक्टर साहब। मैं कड़े जाऊं इंस्पेक्टर साहब? मन्ने खुद हंसी आई एकदम, खड़ा उठ दे, नौकर पे खड़े। वो फोन आया एकदम, हेलो, हाँ जी, या आई मैं 1 मिनट में, लहंगा लहंगा तार के उल्टे आई ना इंस्पेक्टर बन के। देख भाभी, के स्वाद लेने लग रहा है। अरे यो स्वाद तो छोड़, नई नई बहू आया करे, तन्ने बेरा है, यो अपसगुन होवे है, अक वा उड़े तै चली गई। रेल अपसगुन है, मन्ने पुलिस तै ऊं डर लग गया, अरे पुलिस वाले के और ब्याह करवा दिया। बढ़िया है, सारी जिंदगी बैठा सुना कोनी के बे? आई माँ। माँ, हो गया ब्याह, इब क्यों भूंडा मुंह बना रही है? चुप कोनी रह जांदा। रोण ने क्या हो रही है फिर? हो ली रोण में बस। माँ, ले आओ जल्दी आरती की थाली, और जो होया करे ना थारी रस्म, वो जल्दी ही कर लो। हो रही हमारी रस्म, समझ गई? भीतर हो ले। मतलब? मतलब भी समझाणा पड़ेगा इबे। तो ठीक है माँ, ये रस्म तो कर ले फिर इबे। क्यों बेइज्जती करवाण लाग रहे हैं? रस्म न्यू होंदी होगी रस्म। तो माँ, इस ड्रेस में के दिक्कत है? अर बेइज्जती कौन सी होगी? जल्दी सी लियाओ भीतर तै लोटा अर मरवा लो ठोकर। म्हारै लाग ली ठोकर है, अर तू भीतर हो ले। तू समझा नै तेरी माँ नै। माँ मेरी ठीक कहण लाग रही है, तो तू समझ जा, भीतर चल। ठीक है, थम तो सारे ठीक कहण लाग रहे हो, कर लो जो थमनै करणा है। क्यों, के बवाल छेड़ दिया? सरकारी नौकरी आली ल्याऊंगी बहू मैं। मन्नै बेरा था, सरकारी नौकरी आली मांगी थी मन्नै, या पजामी आली ना मांगी थी। तो मैं पूछता पूछता हेर लिया, क्यां में लाग रही है, क्यां में लाग रही है। आम खाणे के पेड़ गिणने, जब तक बाबू भी पहना के मुच्छां नै, तन्नै के करणा है? मन्नै भी ना बेरा था, मन्नै भी सिर्फ यो टप्पा सुण्या था। पट्या ही बेरा। पट गया। डंडा टोपी देखी। तै देखो टोपी नै, मैं क्यों देखूं? मेरे तलाकी की लागै है। भाभी, आ गए आप? फिर नेक तै क्यों बचदे हांडो हो? मेरा नेक ना देणा? कौन सा नेक? कौन सा के, बाल रुकाई वाला भी, चोटी गुंदाई वाला भी। के बात, तू एक पुलिस आली तै रिश्वत मांगे है के? अर शर्म आवे थोड़ी बहुत, घर में बड़े नै वार नी होई, नेक दे दो इन्नै पहला ही। भाभी, रिश्वत ना मांगती, अपणा हक है वो लेऊं हूँ। कौन सा हक है तेरा? हक तो तेरा यो है अक इस घर नै संभाल के राखे। यो है के? या साफ सफाई राख्या करोगे थम घर में? इतनी बड़ी हो रही है तू, पर तेरे भीतर सेंस 1% भी कोनी। ना तन्नै नू बेरा रहणा क्यूकर है, ना तन्नै नू बेरा घर क्यूकर राखणा है। सेंस आली कौन सी बात होई? ब्याह आला घर था जद सामान खिंड्या पड़्या है, नहीं तो साफ सफाई तो रवे है। जिसी साफ सफाई थम राखो ना, वो तो मन्नै घर में बड़ते बेरा लाग गया था। के मतलब? मतलब मैं बताऊंगी इब। ना ना, मैं बता दूंगी। तेरी तो बहुत बास है। अब तू मेरे बेटा नै बिद्या पे छोड़ गई थी, तेरे में तो बहुत संस्कार के वजन का है। तो छोड़ के के मैं किते भाज के चली गई? आ तो गई होंगी। अर मेरी नौकरी है, वो फर्ज तो मन्नै पूरा करणा ही पड़ेगा। अच्छा, पहले घर आले फर्ज पूरे करे सै, तन्नै के बेरा के होया करे, घर नै आया करे, बेली उतरया करे, थाली का ठाया करे, वो दुल्हन है। कर दिए तन्नै सारे नियम पूरे? मेरे खातर घर बाद में है, पहला मेरी ड्यूटी है। इस बात नै अपणे दिमाग में बिठा लो थम, अर जल्दी सफाई कर आड़े की। सफाई तो होगी कि ना होगी, एक बात बता मन्नै, इसा के जरूरी काम आ गया था जो तू हमनै उड़ै छोड़ के चली गई, बतावेगी? माँ, बता के तो गई थी, जरूरी केस आ गया था, अर थारे आगे तो फोन आया था थाने में तै। एक सास अपणी बहू नै बहुत परेशान करे थी, उसनै सुधार के आई हूँ। इतने केस आवे हैं सारा दिन में, मैं तो परेशान हो जाऊं। के बताऊं थमनै, कदे सास सुधारनी पड़े, कदे नणंद सुधारनी पड़े है। अच्छा, या बात थी। ठीक, कोई बात नहीं बेटी, तो फिर तू आ गई ना, तो इस घर के काम भी तैं कर ले। ये बहू है ना तू, तो ड्यूटी तेरी थाने में है, आड़े यो थाना कोनी, यो घर सै। माँ, 2 घंटे माथा मार के आई हूँ, अर जल्दी सी चा बना दे मेरे खातर। हैं? सिर में दर्द हो रहा है। अरे, मैं भी तो बाट देखूं थी, बहू आओगी, चा बना के प्याओगी, पाँव दाबेगी। माँ, प्लीज, चा कल पी ली। हेलो, हाँ जी सर। माँ, मन्नै चा बनाणी ना आवे। अनीता, सोच कुछ। सास का फर्ज भी निभाइए। हर जो या बात की करा, या के करती, मैं एक सासू नै सुधार के आई हूँ। दिन मानो पति लोग करना आज। इसी गलती ना कर। ठीक है। के बात की डाला बुढ़ी फूके बैठा है, के बात होगी? बात भी मैं बताऊंगा। बहू मांगी थी, तो सांप गल में घाल दिया। सै तो बहू है भाई, वो सांप बनाओ तो बेशक बना लियो। मैं के बनाऊं बाबू, जीना दूभर हो रहा है, सांस लेने में भी लाले हो रहे हैं। किते पानी का गिलास टेक दो, इसने ठा के उड़े धर, रूल रेगुलेशन में रहो। सही कहा माँ, मैं भी अगर पढ़ती हूँ ना, तो नू कहेगी घर का काम भी कर लिया कर साथ में, ना तो पढ़ण दे अर ना बैठण दे। ले, सुन ली बाबू। भाई या भी बहू वाला रोब दिखाओ सै ना, तो मैं भी अपना सासू वाला रोब दिखा दूं। के हरजाना इसमें? हरजाना, बहू बहू ना है, पुलिस बहू है। कुआ थाने में जाओ तो जब बेरा पाटे, मन्ने बेरा पुलिस वाला का काम के हो है। हाँ, तू तो डीएसपी लाग रहा है, तने बेरा है पुलिस आला के, रोज थाने में बैठा रहे सै। रोज ना तो बाबू, एक आधी बार तो मतलब पड़ा है, जाऊं मुझे मेरा बात है। ये माँ तो चौड़ी होके कह दे, मैं दिखाऊंगी सासू वाला रूप। लागन 4 किलो चरस का केस, जिप्सी में घेरे जाएंगे तेरे पंजे घूमते। के बोलण लाग रहा सै काला मुंह वाला, ढंग तै बोल ले ना। तो तू के सासू वाला टटोला दिखाओगी, ढूंढ ना बस कौन लेने देंदी। खामखा आल बात करके खड़ी होवेगी, जूत और बात जगह करना। तो न्यू तब के कै दिन रहूं? 24 घंटे टोपा ने सिर पे धरी राखा सै, तारण का नाम ए ना लेती। तो फिर अगली की ड्यूटी है तो पहरेगी टोपी। फिर घर में भी ड्यूटी है के? ले, ले, भिड़ के आपस में सींग। छोड़ जान खातर के मैं और बात बैठी रही अपनी, छेड़ के खड़े हो गए। उन्हें आराम से समझा दे, मान जाएगी नुकत तेरी अपनी बड़दी बड़दी सकू उठे टांगे आया करे थाने में। या ना माने, मानने वाली शिकल ए कोनी इसकी। तो आराम से बात करेगी तो मान भी जाएगी। बाबू देख ली मन्ने आराम से बात करके। ले ना। के मानना है, तू मैं बात ना करदा, बात सुने भी अगली। इसकी और सुन ले यार, फुसर फुसर करे है, के बोल रहा है बता। सही कह माँ भाई, कल मैं भी किमे काम की कहूँ थी, जद न्यू बोली, तू के करेगी, फोन ए चलाओगी, काम कर ले। तो गलत के कहे वा, ठीक कहण लाग रही है, काम का लखण ले ले, तन्ने भी दूसरे घर जाना सै, अगले घर न जाएगी ना, उठे रसोई में रोटी की जगह सवाल कोने करने, रोटी बनानी सै। थे तो रोटी बेलण वाली मशीन ले आया है ना ब्याह के ने। ओ, रहण दे, तेरा ताली, तेरे लाग रही थी सरकारी नौकरी, सरकारी नौकरी ले ले, इब की रोज है। मैं फिर वही बात कह दूंगी, रहण दे, ना मेरा मुंह खुलवावे, रहण दे, चुप है। तो थम आपस में क्यां में लड़ो हो? तो और के करूँ तो, क्यां में लड़ो हो? जो सी बात का है ना, उस बात ने छोड़ के ना, थारा किमे अटक रहा के, पछले जन्म का बैर कसिया है के? अब मैं क्यों पीसण ला रहे हो बीच में? तो अब बात तो इसी करे है। खुद न बेरा ए कोन था, मन्ने ज्ञान देण चाल पड़या। अच्छा, तो ये काबू में करेंगे मन्ने। सरकारी नौकरी, सरकारी नौकरी, बस एक टप्पा सीख लिया। न्यू कर, म्हारी ना सुनो, तू न्यू कर मेरे बाबू के लाई बैठ ले। अरे मैं जाऊं बाहर एक बार यार दोस्तां में, अब बता मत दियो उड़े जा रहा। जे इन ते भी दिन में तारे मन्ने ही दिखा दिए ना, तो मैं भी असल नहीं। किसने बतावांगे हम ये? यार दोस्तां मान ले, इसने कितने नौकरी देख ले ना, अगली आपे ना बोल रही, कमावे सै अगली। नौकरी वाली के पूरे पढ़ लो। देवत की है जवाब। ठीक सै, कर ले काम है, क्यों आड़े छाती पे चढ़ के खड़ी होगी? अरे के तू न्यू सोचे मैं सासू वाले डठोरे दिखाऊंगी, बड़सी रह लिए करने। ना तो। ना तो। और बता दे, जब पहली बेरा हो तो किमी। बेरा पाट जाएगा। हेलो, यो टोपा पहर के कित चाल पड़ी? अरे या सुतनी। माँ, थम तो रोज रोज इसी ढाल पूछे जाओ, जणु तो मैं सर्कस दिखाण जाऊं, और नू पूछोगे कि आज कित सर्कस दिखाओगी? तन्ने कोनी बेरा, ड्यूटी पे जाऊंगी। तो तन्ने इतना भी बेरा होना चाहिए, अक तेरी आज पहली रसोई है, तन्ने आप तो दिखा कोनी, इतने दिन हो गए, कौन सी रस्म पूरी कर रखी है तन्ने? तो फिर? तो का फेर के? एकली अमनीता लागी रहे, बटवाया तन्ने हाथ उसमें? तो उनने काम के है, एक घर का ही तो काम करना हुआ है, उसमें भी रोने पड़ेंगे के? बस, तन्ने तो यो ही काम है, थाने में बैठना और लोगां के सुलझेड़े करने। घर का तो कर ले एक बार पहले सुलझेड़ा। माँ, जिस दिन इस घर का सुलझेड़ा करण की बारी आओगी ना, उस दिन देख लूंगी। एक तो है ना, मन्ने यो रोज रोज मत टोक्या करो, मन्ने बिल्कुल भी पसंद कोनी। तन्ने बिल्कुल भी पसंद कोनी ना, तो कान खोल के सुन ले मेरी भी। तेरी आज पहली रसोई है, तो या पहली रसोई बना के ही जाओगी, इतने कित्ते ना जाना। ठीक है, ऊं भी थारी गेल बहस करे का कोई फायदा कोनी, कुछ मीठा ही बनाना होगा। हाँ। बना दूंगी। माँ। हाँ बेटा। मैं जाऊँ कॉलेज में। ठीक है, जा। हाँ, कॉलेज में जावे है? हाँ। वैसे कॉलेज में जाना होगा? हाँ। तो मैं छोड़ दूंगी जाते जाते। क्यों, मैं अपना आप चली जाऊंगी, मैं कोई बालक थोड़ी हूँ। बेरा मन्ने तू बालक कोनी, समझदार हो रही है, पर इब जाओगी, बस का वेट करेगी, 1 घंटा तो ऊं भी बर्बाद करना है तने। आपने के बेरा, 1 घंटा वेस्ट करूंगी मैं? मैं लेट हो जाऊंगी, आपके चक्कर में ना रहूं मैं। मैं सारा दिन शहर में घूमूं, तो मन्ने चलान की कोशिश मत करे प्लीज। मैं आप ते के चलाऊं थी, अपना आप ही चलो आप तो। चुप रह, बहस मत करे मेरी गेला। माँ। कहण लाग रही जिब, माँ क्या करेगी इसमें? जांदी छोड़ देगी। के माँ, तने बेरा नी? जा, देखो किसाक बनाओगी मीठा। लगाई तो है ड्यूटी, एकली बहू दुखी होई रहे, रसोई में भी, घर के काम में भी। इसने फिर जमा नी न्यू लखण, अक मन्ने यो काम करना से, इसने तो बस डंडा घुमाना से सारे। इस पर तो बड़ा ध्यान देते हैं। अनीता, तू भी खड़ूस से, उसका आगे तो बोलण की हिम्मत कोनी पड़ती। बोलूं तो घणी ए हूँ, फिर के करूँ, बस ठीक से जो भी है। इसी भड़क आई से, मेरे तो सारे पेड़ भी सूख गए। आज इनमें पानी घालूंगी, अरे हो जाएंगे। लो, हलवा बनाया है, बाकी शाम ने बता दियो किसा बण्या है। और जो थारा नालायक बेटा उठ जा ना, तो उसने भी दे दियो, वो भी खा लेगा। असल में काम धंधा तो कुछ करना है कोनी उसने। ठीक सै। ठीक है, जाऊं मैं, आज पहला ही लेट होगी थारे इस हलवे के चक्कर में। देखे कच्चा चूना हाथ में चालेगी, शर्म ना आवे। उठ गया बेटा? वाह, हाँ, उठ गया। अच्छा। श्वेता कित गई? ड्यूटी पे गई बेटा वा। मेरे खातर किमे कह गई? हाँ, कह के गई सै, अक तेरा नालायक बेटा उठ जा, जो उसने हलवा दे दिए। ले खा ले हलवा। हलवा? हाँ। किसने बनाया, श्वेता ने? सविता ने। गोली मार तू और बातां है, बाकी हलवा मन्ने सही स्वाद दिखे। हाँ, खा ले। क्या हो गया? कल तो तू मेरी छाती में जमा के मारेगी के? बेरा पाट्या? कच्चा चून मेरी छाती में, यो तो मन्ने भी दिखा था। फिर तन्ने भी तो तसल्ली होगी ना, अक मेरी बन्नो इसा हलवा बना के गई सै। नमक गेर रखा है इसमें, मीठा गेर रखा है। मन्ने बेरा सै के गेर रखा है, कर ले चेक। कर तो लिया चेक, के कर का मारने की? फिर मन्ने क्या? वो जहर दे दे मन्ने। मन्ने दिया जहर। अपनी रांड तो काबू की कोनी, माँ के ऊपर जोर चलावे सै, सत्यानाशी, निर्भाग किते का। हाँ जी सर। जी, कंप्लेंट तो मेरे पास भी आई थी कि इस पार्क में कई जोड़े बैठे रहे। Okay sir, okay. प्रीति? और प्रीति, घर ने सब ठीक सै? सारे ठीक सै। और तू घर ने क्यों ना आता इब? अरे घर ने के आऊं, तन्ने बेरा कोनी मेरे बापू का। कॉलेज में जाऊं हूँ, सीधा फैक्ट्री में ले जा, न्यू कह इसने और संभाल, इसने और संभाल, के के संभालूं मैं? टेम सा ही कोनी लाग रहा। फिर घर ने तो अच्छा, तो यो कॉलेज चाल है तेरा, हैं? इसका हाथ किस तरह लाण लाग रहे हो जी आप? शर्म आ तन्ने थोड़ी बहुत, हैं? कॉलेज का बहाना ले लेके यार पार्क में बैठो, या इज्जत बांधोगे घर क्यां की? तो हम किमे गलत तो कोनी करते जी, आराम तै बैठे तो हाँ। अच्छा, और तू, तन्ने थोड़ी बहुत भी शर्म ना आती? ईब समझ में आई मेरे, अक सुबह क्यों मना करे थी मेरे साथ जाण, हैं? आप हो कौन? आप नू कुकर हाथ ठा सको किसे पे? अच्छा, इब तेरे तै नू भी बताण की जरूरत है के मैं हूँ कौन? कौन है प्रीति ये? ये मेरी भाभी है। भाभी तो बाद में हूँ, इस टाइम मैं अपनी ड्यूटी पे हूँ, समझ गई? और वो तो थोड़ी घर की इज्जत का ख्याल है मन्ने, ना इब तू थाने में पाती। अच्छा, तो ज्यां तै नाटे थी मेरी गेला सुबेरे कॉलेज में जाण ती। तू न्यू तो बेरा पाट ले, यो है कौन? आपां ते न्यू ए मार। चुप! मन्ने ना जाणना के यो है कौन, और मैं बहुत अच्छी ढाल जाणगी, ठीक है? तेरी कौन सी पढ़ाई होवे, कौन सा कॉलेज लागे है, तू तो घरां चाल, तन्ने तो मैं बाद में देखूंगी। और तू बोल, हैं? दूसरे की बाहण बेटी की इज्जत कुछ नहीं होती के, हैं? हैं? तो जी, एक बार बात तो सुन लो। तेरे जिसे आशिक नू ना सुधरे, बाहण के इसने। प्रीति, के बोलो जी आप? प्रीति, बोलना है। भाभी। चुप। बाहण के इसने। भाभी। बाहण के इसने। बेबे, जी, बेबे, गलती हो गई मेरे पे। आगे तो मैं तेरे धोरै कदे कोनी आऊंगा। बस, इसे इसे आशिक दो डंडा लागते सुधर जा हैं और बदल भी जा हैं। नू ना माने, ले, या राखी बांध इसके। भाभी, तू के करण लाग रही है? कोनी सुणी तने, ना तो घर की जगह थाने में बैठी पाओगी। बांध जल्दी राखी। एक बार। जल्दी बांध। भाभी, तू सही ना कर रही। वो तो मन्ने बेरा है कि के सही और के गलत है। भैया मोरे, राखी के बंधन को निभाना, भैया मोरे। होगी शांति? और बात सुन कान खोल के, आज के बाद इसका भाई है तू, और भाई के के फर्ज होया करे, इतना तो बेरा होगा तन्ने। जै इसने कोई कॉलेज में तंग करे या छेड़े, तो उसने सुधारण की जिम्मेवारी तेरी है। और आगे तै अपनी भाण का ध्यान राखिए। ठीक है। जा लिकड़ इब। और तू, के बात, कॉलेज में नुए भेज्या करे के तेरे माँ बाप, हैं? अक ये गुल खिलाइए। मन्ने के गलत करया है? वो तो घर की है तू, ज्यां तै छोड़ दी, ना तो बेरा लाग जा। चल। चल। माँ, यो के हो गया? तेरी या लाल नाक देख के तो बहुत हंसी आई। मैं न्यू कहूँ फालतू ना बोले, लाग रही खिस खिस दांतां नै पाड़न नै। मेरा तो लाग्या डोली के मैं मुंह अर नास फूट रही है, तन्नै हंसी आवे है। तो डोली के मैं मुंह लाग्या तो आँख खोल के चाल रे। तेरे माँ, इसने कित कित डाटेगी? इसने बेरा आज के करया है? के करया? वो सूरज। सूरज? सूरज का के हो गया? माँ, होया किमे कोन्या, सूरज के राखी बंधवा दी मेरे ते। रे खप्पर भरणी, यो ही काम करण गई थी के? तन्नै शर्म कोनी आई? बेशरम किते की। कौन सूरज? पहले अपनी छोरी ने तो डांट लो, पार्क में बैठी थी किसे छोरे गेल। किसे छोरा कोनी वो, रिश्ता कर राख्या था। अरे होण आला म्हारा जमाई था वो। के हो गया माँ? सूरज के राखी बंधवा दी इसने बेशरम ने। हैं? हैं के? रिश्ता कर राख्या था? हाँ। और दोनों एक कॉलेज में पढ़्या करते हैं। तो अरे एक दूसरे ने पसंद करे थे। तो छोरी तन्ने ना बताई के? तो होना था एक दिन, मैं भोंक्या करता नहीं ना, बता दो, बता दो, पर नहीं। के बता दो भाई? तो माँ, मन्ने के बेरा था कि इसका रिश्ता कर राख्या है? मेरे आगे तो थमने आज लग जिक्रा ए ना करया। तो इसका कौन सा मुंह सिमरा है, तन्ने ना बताई ए? जिक्रा जिद करूं, जिद तू घर में पंजा टेकती हो, सारी हाण उड़े रू पंखा ही तले आ रही जा, डटा करना है। हाँ, 2 मिनट बैठ के बतलाया भी करें, बात करें तो सब किमे होवे, पर वा तेरे बेरा नी के धुन्नी चढ़ी रहे। अरे मेरे चढ़ी रहे धुन्नी। अच्छा, माँ की गलती बता। देख ले बेटी। कोडानी डटी है घर में। सवेरे उठदी है, चली जाओ, अर रात ने 10 बजे आके बड़ा है, या बता। तो इस बात पर बतलावां भी बैठ। तो इस बात का मुंह माथा तो या भी फूक सके थी। भाभी, तन्ने मेरी बात सुनी भी थी के? इसनै आज तई घर में न्यू कोनी बेरा, सुसरा कित सै, जिठानी कित सै, जेठ कित सै, अर ननद कित सै। असली किसे की सुनती कोनी। देख ले। बेटा, ये रिश्ते हो सै, अर घर ना रहो तो तन्नै रिश्ते का बेरा पाटे, रिश्ते के चीज हो सै। फिर ना, तन्नै तो या अपनी मर्जी आली चलानी ना बस। बाबू, या गलती तो होगी मेरे पे, अर या गलती सुधारनी क्यूकर है, वो मन्ने अच्छी ढाल बेरा है। हूँ, कर देगी ठीक है। बटे उते तो भाई बना दिया, इब के बना के छोड़ेगी उसने? ठीक तो एक के बड़ कर सके है बाबू, उल्टा ए बटेऊ बनवाऊंगी इबे। हाँ भाभी, सर्कस चाल रहा है, आगे वो भाई बना दो, फिर खसम बना दो। डट जा, फोन आ गया। हेलो। हेलो, राम राम अंकल जी। राम राम भाई। आपने बेरा तो लग गया होगा आज के होया है। हाँ, बेरा तो पाट गया आज। हाँ, तो मेरे बाबू ने जब बेरा पाट्या ना इन बातां का, हाँ। वो साफ नाट गया। न्यू कहा, कोई जरूरत कोनी उन गैल कोई भी रिश्ता निभाण की। और जो अपने जो होए थे ना, वहाँ बातचीत हुई थी, उनने भूल जियो। तो नू कुकर नाट गए? नू कुकर के अंकल जी, आप ए देख लियो, आपकी बहू ने के करया है। मैं कर लूंगा बात। ना। एक साल हो गया रिश्ता होए ना, आज नाटन का। तो या चीज तो अंकल जी आपने देखनी थी, इब कोई फायदा कोनी। ठीक है, मैं कोनी बाग में रिश्ता कोनी बना। ठीक है अंकल जी, राम राम। के हो गया? के बोला है? किसका फोन आया था? बटेऊ के बाप ने बेरा पाट गया, रिश्ता तोड़ दिया उसने। रिश्ता तोड़ दिया? और? बाबू, इतनी मुश्किल तै तो रिश्ता मिला था। ये सरेआम किसी की हड्डी टूटेगी तो रिश्ता ही तोड़ेंगे। या तड़के के बेरा उनका घर में जाके के तोड़ फोड़ेगी आराम में था। जीजी, बस करो इब। अर माँ, होगी गलती, इब थम ए बता दो, या गलती क्यूकर ठीक होवेगी? तेरी गलती हो ली ठीक है, इब इस घर ने ठीक कर ले। इसका गेला उठ के सवेरे और घर के काम काज करवाओगी और जिब तेरी ड्यूटी पर जाओगी, समझ गई? अरे एक बात और सुन ले, ये दुनिया के बीच में आने की जरूरत कोनी है, ले टांग्या नै अड़ा दे। दुनिया के घर जोड़्या करें, तोड़्या नहीं करें। घर ना रहोगी ना, काम काज करेगी जिब बेरा पाटेगा। के बेरा पाटेगा? बोच के काना नर लिकड़ ले है बस सवेरे पहली। ने फिर हम, आज उसका केस आ गया, रोज आज उसका केस आ गया। सिर पक गई है तेरी बात इब्बी भी। तो इब क्यों कड़्या करो छो, जो होना था वो हो लिया। ना के हो लिया, टूट गए मेरे तो गोडे। मैं भी गाम में ना हटता हूँ। हांड लिया गाम में, इतना बढ़िया रिश्ता था, बेरा कोन के बनेगा इब। हेलो, तो क्यों भड़क लेण लाग रहे हो? इब आऊं थोड़ी देर में, और आके मैं देखूंगी। ठीक है, जब लागेंगे ना दो छित्तर, जब अपने आप बेरा लाग जाएगा। ठीक है, ओके। श्वेता, न्यू काम कोन चाले। अगले हर थाणा कानी भाज ले है, घर भी संभालना होवे है, घर की जिम्मेदारी भी होवे है। तो घर की जिम्मेवारी मैं तो अच्छी ढाल समझ रही हूँ, और कौन सी जिम्मेवारी इसी है जो मैं पूरी ना करती? इब घर भी देखूंगी और जाके ऑफिस भी संभालूंगी, के के करूंगी? तो ये तो सारी दुनिया करे है, अर नौकरी में लागण तै पहला सोचना चाहिए था तन्ने। अक तड़कै ब्याह भी होगा तो घर भी संभालना पड़ेगा। सुन मेरी बात, मैं तेरी नौकरानी कोनी अक तेरे आगे आगे नाचदी हांडूंगी। ब्याह तै पहला भी सारा घर का काम मैं करया करती, अर इब्बे भी मैं करूँ हूँ। तो थमने कौन कहे कि आगे पाछे हांडो? मैं तो एक काम आली राख सकूं हूँ। वाह, काम आली राख सके है, आज तै तो राखी ना इस घर में काम आली। अर क्यां तै राखेगी बेबे, तेरी तो तनख्वाह आवे है, तू तो कहवेगी। देख मेरी बात सुन, नू कहा करें, धणी का दिल जीतण खातर पेट का रास्ता धो के जाणा पड़े है। बढ़िया बढ़िया खाणा खुआ, तेरे धणी धोरे बैठ, सुख दुख की पूछ। मेरे धोरे तू नहीं बैठदी, किसे धोरे बैठे है? इस बात ने क्यों ना समझते थम? के तो मैं घर में थारे धोरे बैठ सकूं अर के अपनी ड्यूटी कर सकूं, अर थारे चक्करां मेरे ते ड्यूटी तो छोड़ी ना जा। तो तेरा साफ साफ कहण का मतलब यो है अक तू घर ने छोड़ सके है, ड्यूटी ने कोन छोड़े। जिस दिन मेरे फर्ज के आगे घर आओगा ना, उस दिन मैं घर ने छोड़ना भी पसंद करूँ हूँ। जिस दिन या ड्यूटी ज्वाइन करी ना, उस दिन शपथ ली थी अक मैं मेरे फर्ज से पीछे कदे नहीं हटूंगी, मैं मरना मंजूर करूंगी। ले, फिर ब्याह क्यों करवावे थी? घर ने रह जांदी, बता के जरूरी था प्रथा करवाणा? आच्छी थानेदारनी लेके आए भाई, सब कहेंगे ऊपर नाचे है तो सर का खड़ी होके ना। हद मचा दी इसने तो। ईब तो घर आके बैठी हूँ, एक आधे ने खुद भी हैंडल कर लिया करो। समझा के आई थी जब एक बात समझ में ना आती थारे। ठीक है, सुबह जल्दी आ जाऊंगी। ओके। सवेरे किसने देखा है? इब जा। क्यों? के बात, एक आधी बार मैं घरां टाइम तै आ जाऊं तो उसकी सुहाण कोनी के तेरे? तो के स्यान कर दिया? ब्याह पाछे आज घरां रही है, आज 1 घंटा पहले आएगी तो के फांसी आएगी? टेम देख्या है? 10 बज रहे हैं। और आज मैं इसे बात का मारा सोया कोनी, मन्ने आज बात करनी है। तो यार रोज रोज देख मेरी गेला तो बहस करे मत। तो एक बहस में तो घर आ रहा हो जब भी ड्यूटी ड्यूटी। यार अपनी ड्यूटी ने उड़ै छोड़ के आ घर, किमे और भी फर्ज है तेरे। तो फोन आ गया और ठा लिया, तो इसमें क्या दिक्कत होगी? मेरी गेल माथा तो मारे ना। आई बात समझ में? मेरी बात सुन, मन्ने कोई शौक कोनी तेरी गेल माथा मारण का, ठीक है? पर जुकर कट रहे हैं ना दिन, काट ले। मैं तो काटने लाग रहा हूँ, और धक्का पेल हो रही है खामखां की। फिर धक्का पेल हो रही है तो छोड़ दे, दूर हो। मन्ने भी रोज के कच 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 ना सुननी पड़ेगी। जबान मत चलावा घणी। कदे तेरी माँ, कदे तेरी भाभी, अरे तू भी शुरू हो गया। थानेदारनी होगी, अपने थाना में होगी। ये ढूंढ में मेरी लुगाई है तो लुगाई बन कर रह। बता दी तने एक भी फर्ज निभाया तो लुगाई वाला, न्यू बता दे कि यो फर्ज निभाया हमने। कौन से फर्ज होवे हैं लुगाई के? हर महीने लिया के तनखा थारे हाथ में धर दूं, इससे फालतू और क्या चाहिए? तू का के काटे इस तनखा ने? अपनी इस तनखा की बत्ती बना के। और बतेरे फर्ज हो लुगाई के। दो घड़ी बोल, बैठ, बतला ना, तेरे सही कोनी टेम तेरे धोरे। हाँ, कोनी मेरे धोरे टाइम। और आज तो इतना बोल गया है, आगे तो अपनी जुबान ने लगाम दे लिए। ये आंगली किस धोरे, चला के दिखा। तेरी हिम्मत क्यूकर होई मेरे ऊपर हाथ ठाण की? तेरी हिम्मत क्यूकर होगी आंगली करके मेरे का स्यामी नू गुर्राण की? क्यां तै? अरे जै इतनी छक री है ना, न्यू कर अपना बोरिया बिस्तरा ठा, अर आड़े तै गोली हो ले। हाँ तो चली जाऊंगी, तेरे जिसे आदमी की मन्ने भी जरूरत ना है। अरे तेरे जिसी लुगाई की मन्ने जरूरत कोनी बेमाता। और शुक्र मान, वो तो तेरी गेल सात फेरे ले रखे हैं, थोड़ी आदमी की शर्म है, ना तो इब लग तो थाने के चक्कर कटवा देती। या दोष मेरे ते दिखावा मत जा, ठीक है? जै इतनी छक रही है तो यो ब्याह क्यों करया? क्यों रचाया यो प्रथा? छका तो थमने दी। माणस ने माणस तू मानदी ना, लुगाई ने लुगाई तू मानदी ना, माणस ने कुत्ते मार रही है ढूंढ के, क्यां तै? थारी इस दिन रात की कलह ते मैं परेशान हो ली, बाहर की भड़क मेरे थोड़ी होवेगी। मेरा जीना हराम कर दिया थमने। हमने जीना हराम कर दिया? अरे जीना हराम तन्ने कर रखा है, मेरा भी म्हारे घर क्यां का। कौन हरामखोर तन्ने न्यू कहे अक तू ये रोले सुलझा, जरूरी है के? अरे तू छोड़ दे नौकरी, घरां बैठ जा, तन्ने खवा देंगे हम, इतना सहा सिर म्हारा। क्यों छोड़ दूं? तन्ने बेरा है मन्ने कितनी मेहनत कर रखी है या नौकरी पाण खातर, और थारी तो जरा सी लागे छोड़ दे नौकरी। मैं थमने छोड़ सकूं हूँ, पर नौकरी ना छोड़ूं। तो यही बात है, तो छोड़ दे, मेरा पेंडा छोड़, शांति हो जाएगी। हाँ तो छोड़ दे दिया, मैं तो खोए दी तन्ने। तेरी हिम्मत क्यूकर होई मेरे ऊपर हाथ ठाण की? तू यो जबान मत चलाओ ना, फेर मारूंगा मैं, पहले बताऊं। जबान फूकण लागी मेरे स्यामी ना, नू तो माणस ने माणस समझदी नी, खसम ने खसम समझदी नी, मार दिया ना रे, दिमाग खराब करके धर दिया। हाँ तो जा ना। कित जा है? तो जाऊंगी। तो जा, कलेश कटेगा रोज रोज। क्यां खातर है? के हो गया? इब बसा लियो थम अपना घर। थारे सबके मैं रड़कू थी ना। अपनी ड्यूटी सारी है ना, ड्यूटी पुगा ले बेटा तू ड्यूटी। तो इब ड्यूटी ए पुगाऊंगी, मन्ने कोई शौक कोनी है रिश्ते नाते चलाण का, बतेरा कर दिया थारे खातर। फिर क्यां तै इतनी बोलण लाग रही, किमे बात सै वा बता दे ना। किमे होया भी होगा, क्यों झोला देख ले। जा छोड़ दे, पहले मन्ने अपनी ड्यूटी, अपना फर्ज पहला, तन्ने छोड़ सकूं मैं, ड्यूटी कोन छूटे मेरा, ना छूटे, टाल हो जाएगी। तो यार जाना था तो तू पहले चले जाती, मेरा घर भी क्यों उजाड़या? कोई बात कोनी, इब बसा लिए अपना घर, तेरे माँ बाप बसा देंगे, तेरा भाई बसवा देगा। इब किसके गेल बसा लूंगी, उसने तो तेरा भाई बना दिया। मन्ने ना माथा मारण लाग रही इसके गेल ही। मन्ने इस इंसानां के बीच में रहना भी कोनी, जिसने कानून का मतलब ए ना बेरा हो। अब तो सारी हाण कानून भी ना चाल्या करे, घर गृहस्थी भी देखनी चाहिए आदमी ने। बतेरी चला ली घर गृहस्थी, बसा लो इब अपना, थारे तो जुकर बसता हो। बतावेगी किमे, क्यों चाल पड़ी? या बात अपने बेटे ते पूछ ले, अक इसकी इतनी हिम्मत क्यूकर होगी, इसने मेरे ऊपर हाथ ठा दिया। इब थाने के चक्कर काटेगा ना, जब बेरा लग जाएगा अक लुगाई पे हाथ क्यूकर ठाया करे। फिर के बिजली पड़गी, दूसरे ने मारी सै, एक दो चट्टू मार भी दिया तो के हो गया? तू बेकसूरा का मारण लाग रही, वा तेरे लिए कोन दिखती? हाँ, हाँ, ये संस्कार दिए हैं थमने अपनी औलाद ते, जब ये तो लुगाई पे हाथ ठावे है। अच्छा, मैं लुगाई ना मानता, तू खसम माने है? तो इसी बहू हो ना, इसी बहू, अरे ये लक्षण हो उसके, आदमी ब्याह कर दिया भी 100 बार सोचेगा। तो खसम है, मैं तेरे पैर की जूती कोनी, अक जुकर तू कहोगा नू चालेगा। तो ब्याह पाछे घर की, कुणबे की, अपने धणी की सेवा पाणी भी होया करे, किमे उनके कायदे कानून भी हुआ, मानने चाहिए। मेरे कानून ना मानने तैयार तो कोन बाबू, किमे समझ के राजी कोना। अरे, ये थाने की बात है, तू जाऊं तेरे जो किमे बने ना वो कर लिए। कोई बात कोनी, जे दिन में तारे मन्ने भी नहीं दिखा दिए ना, तो मैं भी असल नहीं। जब तन्ने ढूंढ बसाना होगा ना, अरे पायां मां के पड़ेगी तू। डट जाओ, क्यों कर दिया ना वो? हो गया ना घर का नाश। तो और के करे बाबू? के करे? किसे ने सुण दे कहे राजी कोना, सिर पै हाथ ना लागण देंदी किसे का। माँ ने कहो, माँ ने उल्टी बोले, भाभी ने कहो, भाभी ने उल्टी बोले, मन्ने भी उल्टी बोलण लागी। जब ज्यादा हाथ उठ गया तो उठ गया मेरा। लुगाई डर मारया करे कदे, लुगाई के मार दे, सब के मार बाबू दिया। कितने नहीं मन्ने फांसी टांगी वा। फांसी। फांसी टांग दे तो फिर ये दिन क्या न देखे रे भाई। हाँ, अकल आए जाए। तो के करां? पर देड़े और तो किमे तो कहूँ, के बच रहा है इब और? इब राजी सो? के राजी सां? ठीक सही। कौन ठीक बतावे सै? ठीक बतावे सै। करके पार्टी वाले जानी रही, चाहे नहीं उठी अगली। वाह, पार्टी वाले करके अपने कौन देख? ओले भीतर ना के मेरा मुंह देखा उरा खड़ी खड़ी। नहीं माँ, मन्ने के कही, माँ तो कुछ ना कही, समझाई थी। हाँ, तो समझानी तो पड़ेगी, सारा घर के काम मैं थोड़ी ना करूंगी। अम्बे, धणी बीरा की किमे बात हुई है। और हाँ, मन्ने के बेरा, माँ का धोरै थी। गई। के गया, गई? ठीक सै माई, फिर बात करूंगी मैं। कित जा रही थी? कोई घर में भी रह लिया करो। के करूं घर ने, बैंह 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 बैंह, जरूरी घर ने रहना? गई वा बैंह बैंह। कौन गई? सविता गई, आपके घरां गई वा। तो फिर क्या हो गया, आ जाएगी कल। बावला है के, कहंदी सुणे थी, अक तलाक के कागज भिजवा दूंगी, इब कोनी आऊंगा। हाँ, न्यू तलाक हो जाएगा। तो गुड्डा गुड्डी का खेल थोड़ी है, रोज की ब्याह करे। उल्टी बात करण लाग रही। मन्ने थोड़ी ने किमे कहा है जो मेरे सर पे चढ़ा है। न्यू बोली, थाना में छेतूंगी थमने सारे ने गेर के आडे, फिर बेरा पाटेगा। यार, मेरे तो एक बात कोनी समझ में आ रही। बाबू और जागो का, तुम चाचा मौसा के है, उस तो बात क्यों कोनी करते? चाचा मौसा ही तो देखी जा, या तो पुलिस में तो हूँ है, अर मन्ने तो न्यू सुण्या है, जो कानून घणे जाणे ना, वो झाड़िया भी घणे ही करे। कदे खामखा ना आपां ने तो ना ले जाओगी पकड़ के ना। पागल पुगल होगी के? आपां ने क्यों ले जाएगी? बता, क्यों गलती कर रखी है अपन? उल्टी बात करने लाग रही, नो बैठ रहा है बेफालतू में। ते मैं तो माफी मांग लूंगी, मैं तो कह दूंगी, बेबे, मेरे तो गलती होगी, मन्ने उस तो न्यू ये कह दिया था ना कि मैं घर काम कोनी करूं, तेरा आगे का मैं क्यों करूं, के बेरा ही डाल के। अरे, वो पपलू वाली बहू भूल गया? सासू, सुसरे, दुरानी, जिठानी, तो पपलू वाली बहू ने कांड के कर रखे था, वो भी तो याद रख ले, पिट्या करदे, रोज छेत्या करदे उसने, वा चीज मत भूले। हम इसने कौन हाथ ठावे, तो कोई ऊंचा तो बोलता नहीं, किसे की सुना रहा। न्यू कहंदी सुणे थी, सुख की ना हाथ ठा। हाँ, तो आदमी है, ठा दिया तो क्या हो गया? हाँ, तो फिर उसे का कारण तो घलांगे, जब ये तो घर छोड़ के गई है। इब मन्ने हाथ ठा दिया, तेरे किमे होया? मेरे क्या हाथ मारया है? अरे बताऊं, मन्ने तेरे थप्पड़ मार दे, किमे बिगड़या किमे? मैं तो कानून कोन जानती, ना बिगाड़ तो मैं भी दोबारा फिर। बात पाड़ने आओ। मैं खड़ी होके टिक्कड़ घाल ले जा। मन्ने पुलिस में लागना पड़ेगा, मेरी भी रैली काट रखी है, कदे टिक्कड़ घाल लिया, कदे चाय बना लिया, कदे बर्तन मांज ले। पुलिस में लागना पड़ेगा। अरे चल लूं, जा रोटी घाल ल्या, ये काम बढ़िया हो तने। थाना में लागी तो भी रोटी बनानी तू, जा। शाबाश, समझदार लुगाई। सविता बेटी, अचानक तो किस तरह आणी हुई? कोई केस कास आ गया था के? फोन फान भी ना करे तने तो पहले, आने तो पहले। चाचा, इसी कोई बात कोनी, अर मैं वो घरे छोड़ आई, इब मैं आड़े रहा करूंगी। क्यां तै, के बात होगी, घर क्यां छोड़ आई? बात के हो थी, उस आदमी ने मेरे ऊपर हाथ ठाया है, अर इब्बे तो उसने इस बात का बेरा कोनी अक एक पुलिस आले पे हाथ ठाण का नतीजा के होया करे। भाई, धणी बीर के बीच में कोई छोटी मोटी बात हो जाए तो कोई बात कोनी होया करे। धणी बीर? तो धणी है तो के पैर की जूती समझे है वो मने, अर मेरे बस की कोनी उनकी मार बर्दाश्त करनी। थमने तो इस बात का बेरा है, या नौकरी पाण खातर मने कितनी मेहनत करी थी, अर वे एक मिनट में या बात कह दिया कि नौकरी छोड़ दे। क्यूकर छोड़ दूं नौकरी? तेरी सासू के तो नौकरी आली पसंद थी, पर वा इब क्यों कहे नौकरी छोड़न की? दहेज के लालची हैं सारे। नू सोचे थे अक सरकारी नौकरी आली आओगी तो दहेज ल्याओगी। इब नू सोचे काम तो या करती कोनी, बहाने ढूंढे हैं। बेटा, बात नू है, देख, घर तो उड़े ते बसेगा, आड़े कितना दिन पार पड़ेगी? तो मेरे बस की कोनी उड़े घर बसाना। अर एक बात बताओ, मेरी जेठानी भाज के कह दे काम ना करती, काम ना करती, वा के करे सारा दिन? के तो मेरे ते ड्यूटी होवेगी अर के घरे संभाले जागा। मेरे बस की कोनी दोनों काम करने। अर मैं उस घर में ना गई थी, उससे पहले के उनका काम ना होया करता? एक काम कर भाई, फिर या नौकरी छोड़ दे। चाचा, थम भी उनकी बोली बोलण लागे के? अर थम किस मुंह तै नू कह सको कि मैं नौकरी छोड़ दूं? बेटा, यो तेरा पीर है अर वो तेरा सासरा है, बाकी उनके हिसाब तै चालना पड़ेगा तने। चाचा, मैं कोनी चालूं उनके हिसाब तै। तू कोई महारानी कोनी लाग रही आड़े, जो तेरे आगे 10-15 नौकर हांडेंगे। तो चाचा, क्यूकर बोलण लाग रहे हो थम? अर जे आज मेरा बाप जिंदा होता तो कम तै कम मन्ने ये बोल तो ना सुनने पड़े। तेरा बाप जिंदा होता तो मैं काट के दाब देंदा, ठीक है? तो के चाहो थम, अक मेरी इस घर में इतनी भी जगह कोनी अक मैं आड़े रह सकूं? मैं न्यू चाहूँ हूँ, तन्ने रहना है तो अपना घर बसा आराम तै जाके, अर ना बसाना ना, खड़ी हो, चालती बण। पाणी बदल के ल्याऊंगे बाबू। मैं पाणी करया था जरा। खेत कान गेड़ा मार के आए थे? मार के आया था। थम भी मारया करो, कोई संभाल जो काम ना, मैं कत्ता है करे जाऊंगा। के करणा ये? मेरे तै गलती होगी, मेरे तै गलती होगी। ये डोंडरे करके मत दिखावे, एक तो परा नै हो ले। मन्ने माफ कर दो। तू थारा जी करे ना तो दो चार और मार ल्यो बेशक, पर मैं आज पाछा घर छोड़ के के बकवास के है ये फिर? के हो गया? मेरे तै गलती होगी। ना, इन्हें पाए उल्टी आगी किमे। न्यू कह थी रंभा, जे आवांगे, तेरे पांव पकड़ांगे, थाने में छुड़वाऊंगी, फांसी तुड़वाऊंगी, तुड़वा दिए। बड़ी बड़ी तो घणी बोल के गई थी। तो होगी गलती, माफ ना कर सकते के थम मन्ने? अर मैं घर छोड़ के जाऊं थी तो थम मन्ने रोक नहीं सको थे। अक थम मेरे तै इब कती छक लिए। तू अटीरी खपा करी थी, पट पट के पड़े थी। जब तक न्यू कर दूंगी, मैं न्यू कर दूंगी, तन्ने हाथ क्यूकर ठा लिया मेरे ऊपर है? या ठीक कह है, जै या घर ना जाओ थी तू रोक सका था, क्योंकि मैं कदे रूस के मैं घर ना जाने की बात करूँ ना, तेरा भाई मन्ने जदे रोक लिया करे है। भाभी, रहन दो ना। मेरी बात सुन। ठीक है। मेरी बात रोका थी ना, डटी तो कोनी है। मेरे तै गलती होगी, अर मेरे कोई घमंड कोनी नौकरी का। माँ, वो तो उस दिन मन्ने अपने काना तै या बात सुनी थी, अक मैं इसने सासू वाला रोब दिखाऊंगी, तो मेरे तो या ही बात लाग गई थी। ज्यां तै मैं यो सब कुछ करूँ थी ना, मन्ने तो नौकर मतलब सासू है तो सासू वाला ही रोब दिखाओगी? अरे या बात घर करगी। जरूरी है, माँ की ढाल भी तो रख सकती थी। जीजी, मेरे इन बातां का कोई दुख कोनी। माँ बेशक मेरे दो थप्पड़ मार लो, पर मेरे इब समझ में आ गई अक सारी हाण नौकरी नौकरी भी ना करे, घर परिवार भी संभालना पड़ा करे। आखिरी बार मेरी गलती माफ कर दो, मैं आज के बाद किते ना कोई गलती माफ करनी है नहीं, मन्ने तो कह दिया यार, मन्ने तलाक चाहिए, बात खत्म। भाई, माँ। हाँ, के बेटी? समझाओ ना थारे बेटे ने, थम ज्यूकर कहोगे ना मैं नू रह लूंगी। आज पाछे घर का काम करके ड्यूटी पे चली जाया करूंगी। अगर हाँ थम मेरी नौकरी ते नाराज हो ना तो मैं या भी छोड़ दूंगी। ना ना बेटी, नौकरी कोनी छोड़नी, काम आप पे कर लेंगे। बस तू तनख्वाह ले ही जा और नौकरी पे जा ही जा। फिर एक बात है लाडो, यो थानेदारनी का रोब है ना, ओड़े तेरा थाना में ही दिखा लिए, घर ना ना दिखाइए, ठीक सै? जै इब या रहोगी ना माँ, हाँ। इसके गेल्या तड़के रेस मारण भी जाना पड़ेगा तेरे। मैं रेस क्यों मारूंगी? घर के काम करूंगी मैं। ना, घर के काम तो मैं कर लूंगी माँ। टेंशन ना ले, थानेदार की बहू आई है, किमे तो फायदा लियो। और इस बहाने तेरा भी वजन घट जाएगा। मेरा तो घट रहा, बहुत बड़ी कम होगी मैं तो। बस ठीक है बेटी, और मन्ने भी माफ कर दिए, और मन्ने भी माफ कर दी तू। और भाई, आप लोगां ने या स्टोरी देख ली होगी अच्छी तरह। हम इसमें या चीज दर्शाणा चाहवां थे, माँ बाप अपणे बालकां ने पढ़ावें जरूर हैं, लेकिन पढ़ाई के साथ साथ उनते ज्ञान भी दिया करो, घर परिवार किस ढाल चाल्या करे। भाई न्यू कह दे हैं, अक बुढ़ापा खातर बेटा जाम्या था, बहू तै के रिस्पेक्ट करो हो, ये करो हो। अरे बेटा तो थारे भी तो होणा है, बुढ़ापा में तो थामने भी तो जाणा है। तो इसका मतलब ये थोड़ी ना है कि बेटा जाम दिया तो बहू सेवा नहीं करेगी, ये गलत बात है, क्योंकि बहू भी तो कदे सास बनेगी ना। बात है मानसिकता की, कि लोगों की मानसिकता कितनी सड़ गई, कितनी गल गई। ठीक है, अपनी बेटी को, पहले लोग न्यू कहा करते, सर्वगुण संपन्न है, ठीक है, तो वो क्यूकर होया करती? बड़े बूढ़े की सेवा करना, बाहर काम भी करे है, घर में भी संभाले है, वा लुगाई होवे है सब तै बढ़िया, ठीक है। और भाई घर में तो लग कति सारे दुश्मन है, घर का काम नहीं करे, कहीं का हाथ नहीं लगाओ, बाहर जाके बात तो, तो कोई फायदा कोनी। इससे बेटर है अपने घर को संभाल के रखो। बाकी म्हारा छोटा सा प्रयास ही होया था, कोई गलती सलती हुई हो तो माफ करियो भाई। जय हरियाणा। जय हरियाणा।